उषा ये। हाँ भाई। हे उषा, भैंस ले गया था जोहड़ में। फिर के हो गया? अर मैं उठै गया सो, बेरा कोनी भैंस कित गई भाई, भैंस कोनी पाई। भैंस कोनी पाई? हाँ। ढूंढ के तो आया होगा तू। पर तू घर ने क्यों आ गया? ढूंढ लेंदा उन्नै। हाय, मैं तो सारे किते देख आया, कोनी पाई ना किते भी। मैं न्यू कहूँ, हाय, जिक्रा मतना करिए इस बात का। भाई, मैं सांझ ताईं टोह ल्यूँ किते न किते। इसी सी बात के लुक्या करै, तेरी मौसी ने बेरा लाग गया तो कती जीणा हराम कर देगी मेरा। लाग लिया मौसी ने तो बेरा। बेरा था बेटा मन्नै, खोल के ले गया जिब्बे, दे आया होगा चोरां कै। मौसी, चोर चार तो कोनी आए उड़ै, पाँच सात माणस जरूर बैठे थे अर मेरी रोटी खाईड़ी थी, आँख लाग गई उठै। हाँ माँ, अरे तू टेंशन ना ले, ये भी ढूंढ ल्यावैगा मेरे भाई भैंसां नै तो। हाँ, हाँ, जब ढूंढ के ल्यावै ना, तोड़ टपा के कोनी आंदा, ठीक सै? तो मैं सुनना। अर के बात के कह सै, मेरी आँख लाग गई, तै तो ना पड़्या जोहड़ में, तै क्यूकर आ गया उठ के नै? माँ, किसी बात करण लाग रही? सही करण लाग रही सूं। तो लिकड़ भी जाया करै भैंस तो जोहड़ में तै। न्यू किस तरह लिकड़ जा? तेरा बाप प्यांदा प्यांदा बूढ़ा हो गया, कदे ना गई लिकड़ के तेरा बाप कै आगै तो, इसकै आगै बड़ी गई वा। फिर वा ए बात है, दीदे तो इसकै अधर पै अधर रहै सै ना, खाणा और बस चरणा और सोणा और किमे बातें कोनी। किसी बात करै माँ, 24 घंटे तो काम लाग्या रहै मेरा भाई। यो काम लाग्या रहै सै। आज भैंस डिगा के आया, तड़कै और किमे डिगा आया होगा निपरिया में, बहुत सुथरा काम टोह राख्या है। आ जाएंगे मौसी, भैंस मैं ले आऊंगा। माँ। चले जा तू। अर भैंस लेके बड़िए, घर नै बड़ मत जाइए इतणे। हाँ तो ठीक है, भैंस आऊंगी तो मैं आ जाऊंगा, नहीं तो फिर मैं भी आने की मैं करूँ। मेरा साला का पाड़ दूंगी सिर। चले जा, मेरा साला का सिर में मारूंगी बाल्टी खींच के। माँ, छो मना आवै, इब चला जाएगा मेरा भाई। छो मना आवै तो इसकी आरती तारूं के इब? जा ना, क्यों खड़ा है रे? ढूंढ ले उन्नै और दाऊ देख के ले सारां को। आ जाए। जिस तरह टपा के आया ना, उसे तरह दाऊ देख के ल्यावैगा। और जिस तरह बाबू नै बेरा पाट गया ना, तो कट कट आंगली खागा वो। फिर देखिए। माँ, पा जाएंगे, कित जावेंगी भैंस वो। मन्नै बेरा किसी कै पा जाएंगी, लोग टांह में बैठे रहे, घाल लेंगे जेवड़ा। ठीक सै, 1.5 लाख की भैंस की ये देख रहे हैं, 1 मिनट लागी। चला गया, फिर ढूंढ ल्यावैगा इब। यो तो किसे नै ना ठाया, हैं? भैंस तो खूगी बेबे, मौसी नै ना बताइए ना, मौसी तै लको राख ले। जितना कुल्हड़ियां में गुड़ खोड़ेगी ना, उतना ही आगे आवेगा। उसका गेला क्यों ना गई लिकड़ के, लाग रही डेरे फोड़ने। वो आपे ढूंढ ल्यावैगा, मैं घर का। जी, तो मेरा ऐसा करे। हाँ, इब कड़ जागा? भैंस टोह के ल्याऊंगा जी। भैंस टोह के ल्याऊंगा, तेरा दिमाग ठिकाणा कोनी। भैंसां तो बांध्या ढूंढ की। पागी। ठीक सै फिर तो। उनकै गेल मर लिया करे, उन्नै छोड़ के किते बत्ती ना ला करे। किते कोनी गया ना, जोहड़ में गेर ती ना, और फिर मैं रोटी खा रखी थी, बस सो गया थोड़ी देर, उठ के देखा तो भैंस कोनी पाई किते भी। तेरा खाणा तो को भूलन तू कदे एक दिन भी। ना जी, इसी कोई बात कोनी। बात कोनी, बात कोनी करे। वो एक तो तेरी भाण सै, उसनै कम काम का ओड़ ना, ना तन्नै ओड़। काम तो करने लाग रहे जी, और बताओ के करां? मैं न्यू कहूँ ढंग तै काम कर लिया करे, ना कुयां ना कुयां तेरा जचाऊंगा ना, ये समझ में आ जाएगी। ठीक है, ये न्यू बता दो के काम करना है, मैं वो ही कर लूंगा। यो ही करया कर, रोज खोया कर भैंसां नै, मैं तेरा गेल गेल हांडी जाऊंगा। ठीक, तो मौसी ने भी घणी कह दी थी, इब थाम भी सुणाण लाग रहे हो। अच्छा, इब तन्नै काम ही नहीं शहजादा ने। ना जी, कहो क्यों कोनी, कहो, किस घर में रहूं, इस घर में टूक तोड़ूं मैं, कहने का फर्ज बना तेरा। इब ने ये 9-9 मण के आंसू और किसी ने दिखाइए और खेत में चले जा, बोल वाला नीणा कर लाई जी बाजरा का। तेरे माँ बाप तो मर गए, मेरा छाती पर छड़ा छोड़ गए। ठीक है जी। नुन्ना कड़ जा है, नुन्ना चले जा खेत में। मैं सोची दूसरे खेत में जाना होगा। दूसरे खेत में जाना होगा। बेरा कोनी के खा के जाम्या था इसकी माँ ने। के गिणन लाग रही सै? गिणू तो के थी, मैं तो उए खड़ी थी। अच्छा, एक बात करनी थी आपसे। बात तो फेर कर लिए, रोटी खा ले ले। आप रोटी बाद में खा लियो, पहले मेरी बात सुन लो। अरे सवेरे लिकड़ किन गया था खेत में, बाद में रोटी कोड पका लूं, 2 बज रहे सैं। तो रोटी आएगी, बताऊंगी। हाँ, बता। बिहानी चला। बिहानी के सै? बिहानी के कोनी? बिहानी तो जेल भी है, जेल में बंद करेगी मन्ने। ना, ना, इसी कोई बात ना है। सारी है ना पागल वाली बात क्या करया करो। शॉपिंग कर के आवांगे। तेरी शॉपिंग का मार गोली, सवेरे का भूखा मरूं सूं, दो टिकड़े ल्या दे। तो जब फिर वाई बात, कि बिहानी जावांगे, ओड़े खा आवांगे किमे। खेत में जाके न देख, काम कर दिया ना कितना जोर आओ सै, तन्ने तो कह दिया। अर के ल्याओगी, क्या की शॉपिंग करके ना आओगी? मेरा मेकअप का सामान खत्म हो रहा है। और तेरा तीसरे दिन मेकअप का सामान खत्म हो जा सै। गाम में दुकान सै, उन बदली आइए सांझ नै। मन्नै कोनी लेणा भियानी, चालो तो बता दूं। मन्नै कोनी इतना टाइम है। और के तेरे बाबू गेल जाऊं के इबे? एक तो मुंह संभाल के बोल, के बोलण लाग रही, बाबू गेल जाऊं के? अरे किमे वाणा ठाणा हो, किमे ब्याह शादी हो, जिब चाल्या करें, तीसरे दिन भियानी के धरया है? सूट कोन रह रे मेरे पै ढंग सर के। तो माँ नै ले जाइए, माँ दुआ ले। माँ गेल कोन जाऊं मैं, आपने चालणा है। मैं नाट गया ना एक बार। अरे मैंने कह दिया ना, आपने चालणा है तो चालणा है। तो बुआ इब्बे चालांगे के? इब्बे चालांगे। एक दो दिन में रुपया आ जाण दे, फिर ले चलूंगा। मन्नै बेरा रुपये हैं आपके धोरै, मन्नै देखे थे। मैं सरकारी नौकरी लाग रहा हूँ। मन्नै देखे थे। हाँ, देखे थे तन्नै। देणे कोनी, स्प्रे ल्याणा, खाद ल्याणी, सौ काम सै। तन्नै तो बस तेरा मेकअप दिखे सै। नू कोन देखदी घर कुकर चाल रहा, कुकर नहीं। घर तो नुए चाले जागा। तन्नै तेरी लुगाई सिंगरी डोरी अच्छी कोन लागती के? घणा सिंगार पर ध्यान ना दे, जमींदारां के बालक सां आपां, सब तरीके तै रहणा सीख ले। तो जमींदार के बालक हां तो के बात होगी? जमींदार नू थोड़ी कहवै अक सुगला बाणा में रहो। मुंह ना सुजाया कर, ले चालूंगा, कह तो दी। तैं तो एक दम नू सोचा, आज ए चाल। कह तो दी, एक दो दिन में चाल पड़ांगे। आज ए चाल। तो बुआ सांझ नै चाल पड़ांगे। इब्बे चाल। रोटी खा ले, चाल। ओड़ै खा के आवांगे, मन्नै भी ना खाई है। तेरा चटपट तै खाण नै जी कर रहा है ना? चाल, चलना फिर, आ जा। के करके मानोगे? के हो गया? हो गया के? तन्नै नू ही कोन बेरा के हो गया? ये लिकड़े ना, अपन सारे तोड़ ले, हमें फूंक दिए इनमें। और तेरा भाई सै, वो धन फूकण में लाग रहा है। किसी पागल वाली बात करण लाग रहे हो? मैं नू कहूँ, यो तो मैं पहुंच गया, सारी भैंस्यां नै खो आया था। पहुंच गया, खोया। जोहड़ में तै लिकड़ी, ढूंढण तो जा रहा है, वो ढूंढ लिया होगा। उननै तो ढूंढ के बांध आया मैं, ढूंढ आया होगा। तो फिर पशु हैं, चले गए, क्या हो गया? मैं बताऊं के, घणी हिमरा ना ले तेरे भाई की। तो उसमें उसकी के गलती बेचारे की, हो तो कदे हो जा गलती? मतलब थारै समझ में आवै कोनी कोई बात खातर। कोई ना, छो मनाओ। मैं नू कहूँ ढंग तै काम कर ल्यो, ना तो मेरै बेरा लाग जाएगा। तो सुणो, काम तो करने लाग रहे, कदी गलती हो भी जाया करे, आगे तै ध्यान कर ले। अरे, इननै भी गलती बताओ तू। सारा धन फूकी कर रहा म्हारा नै। किमे कोन गेरा, मैं समझा दूँ। तू नू बता, और जो भैंस ना पावां और तो कड़ तै ल्याऊं और भैंस? ढूंढण गया था, भैंस पावे क्यों कोनी, और पा जांदी। उसनै दाऊं माणसां ढाळ समझा दे, अर ना कोई मेरे तो जब डंडी उठ गई नै। इसी इसी बात खातर बता, डंडी उठाण की क्या जरूरत है? इब नू बताओ। ना उसकी आरती तारूंगा और उसका तरसेज बिछाऊंगा, उठै बिठाऊंगा उन्नै। किसी बात करण लाग रहा स्याणा, उस बेचारे नै कड़ै टाइम है सेज पै सोण का, 24 घंटे तो काम फूक्या जा है। ठीक है तू, काम कोन करो, फूकै है, तेरे मुंह में तै लिकड़ेगी साची आ। थम तो खामखा ही छो में आ रे हो। छो में कोनी आ रहा, थम नू सोचो, तन्नै तो नू सोचनी चाहिए, तेरा भाई म्हारे टुकड़े पड़े है। बेरा है इस बात का तो। ना, बेरा। दो टाइम की रोटी खावे है ना, इतना घर में काम भी करे है। इतना काम कोन, इतना नुकसान करे हो। कोई ना, छो मनाओ, भीतर जाओ, मैं समझा दूंगी उसनै। अरे का दिवस तो मैं नू कहूँ, दाऊं बैठ के धोरै समझा दिए, और ना तेरी भी गेली रिमांड तेरा भी होगा। कदे तू सोचदी हो, मन्नै नू चिकनी चुपड़ी बात लगा के मन्नै बड़ो लेगी। ठीक है। ठीक सै। बेरा नी इसी के गलती हुई थी पिछले जन्म में, जो भगवान ये दिन दिखा रहा है। माँ बाप ठाए, हमने भी गेली ठा लेंदा दोनों ने, हम क्यों छोड़ दिए? 24 घंटे काम भी करां, फिर ताने भी सुणां। मैं न्यू कहूँ, तेरी औलाद कानी देख ना तू, हैं? वो एक तो तड़के पहली बहू नै लेके लिकड़ गया बाजार में, और एक ये ऊँ पंजा कोन लागण दे, के करके छोड़ोगे थम, हैं? अरे मजबूरी हो जाया करे आदमी के। के मजबूरी हो जाया करे? हांडा लोगां के टुकड़्यां पे पलता। लोगां के टुकड़्यां पे कोनी, आज तो आप ही बैठे हां, कल नै परमात्मा ना करे, इसी बण जा, तो तेरल्यां का के हाल होगा? तेरले भी टुकटेर हो जाएंगे। मेरल्यां बारे में ना सोचे, मेरल्यां का तो सिर पे माँ बाप का हाथ सै, उनका बाल भी बांका नहीं हो सकता, समझ गया? कितना दिन रहेगा? ठीक है। यो तो न्यू ही रहेगा। अरे भीड़ पड़ी में आ रहा है वो, मुसीबत है उसके। तन्ने है ना छाती कै लगा के राखणा चाहिए, कितना धर्म हो। बस रहण दे, छाती कै लगाण नै मेरे थोड़े सैं के, बिराणे को ना छाती कै लगाऊंगी। मानूं हूँ मैं बिराणा है, फिर भी रिश्तेदार का बाळक सै। अरे प्यार प्रेम तै तो राख सकै है। और इस तै बड्डी सिर पर ना बिठाया जा, समझ गया? टेम पर गाबा मिलण लाग रहा पहरण नै, और खाण पीण नै देण लाग रहे। के मिलण लाग रहा है, हैं? नीचे टूक, ऊपर ठोकर। रहण दे, रहण दे, इतना हिमरा ना लेवे। अरे मैं साची लेण लाग रहा हूँ हिमरा, ठीक है? अपणा ए है वो भी, छाती पै हाथ धर के देख। आपणा वो होया करे जो पेट पाड़ के जाम राख्या हो, ठीक सै? आज तो कह दिए ये बात, अर आइंदा ना कह दिए। और फिर, अरे कमा के खा है वो, देख, कितना कमाण लग रहा है, हैं? कितना कमावै, धरती मोधी मार दी, हैं? क्यों? खेत का, क्यार का, घर का, बाहर का, सारा ए तो काम करे है। बस रहण दे, इतनी झूठी बड़ाई हम किमे ना सै, समझ गया? घालांगे उसने जोहड़ पे, पावैगा जारली तलै, घालांगे जारली तलै, पावैगा बिटोड़िया में। क्यों? उसकी माँ ना चाहै ओड़ै, शर्म ना आती उसने ओड़ बड़ण नै? तो काम होगा, उड़ै तो जाणा पड़ेगा। अणहोया काम खातर जागा वो। अणहोया काम कोनी करदा, तन्ने लागे है। क्यों धरती काटण लाग रही है? अरे मान जा, उस छोरे कै पंजा लाग जाण दे, किमे बात कोनी, अर किमे कोनी बिगड़े, उसकी दो रोटियां में टोटा कोनी आवे। तन्ने के बेरा टोटा कोनी आंदा? आज तो पहली आया है। घर में एक भी मेहमान आ जाए ना, तो न्यू सोच हो जाएगी, इसने रोटी क्यां कै गेल देऊं, समझ गया? मेहमान कोनी, वो इस घर का सदस्य हो रहा है। ना, मैं कोई सदस्य ना मानूं उसने, ठीक सै ना? हाँ, तो या तेरी सोच है ना, या ए तो कोनी बदल रही। या सोच बदल जा ना, तो यो घर बस जा सुथरी ढाळ। यो घर तो न्यू ए बसेगा, और आ रहा है ना, तो काम लिया जागा, बिठा के रोटी कोनी खुआई जा, चाहे आज खुआ ले और चाहे कल खुआ लिए। तेरी या सोच रही गई तो यो घर उजड़े ही उजड़े। जमा भी ना उजड़े। कोनी। आज तो पहले कोनी उजड़िया, तो इब क्यों उजड़ जाएगा? आज तो पहले कोनी उजड़िया, पहले तेरी सोच बढ़िया थी, लेकिन ईब खराब होंदी जा है दिन भर, दिन भर। बस, मेरी तो सोच आपे खराब लागे है, काम की ना कहूँ के, हैं? आरती तार लूंगी इसकी बिठा के न उरै। अरे तो रांधण खाण मचा राख्या, के कोनी करदा यो काम है? के रांधण खाण है? जोहड़ पे घालां तो खोल्यां नै काढ़ आवै सै, के बात है? खेत में घालां तो ओड़ै पड़ के सो जा है, आड़ै में रोटियां खातर देखी जावां। रात नै कौन सोया होगा, आ गई होगी नींद, फिर उसका छाती पर चढ़ जा, सर पर चढ़ के नाचण लाग जा। एक तो है ना, आराम तै बात करूँ ना मैं, तो आराम तै बात कर ले। इसने सोण नै रात नै कौन नाटै है? खाणा अर इसने सोणा है। के लावणी करया करे रात नै? वो उड़ै पंखा लगा राख्या था ना, वो भी तन्ने भीतर धर दिया है। अरे माछर खा है, और रात नै माछरां में पड़या जा है। एक दिन तू सो के देख बिना पंखे। ये काल पंखे लागे सैं, दीवे का चांदणा में देश रह के रखे चलेगा। पहलड़े मर गए थे, किते नहीं उनका जी लिकड़या, और तो 100 साल के होके मर रहा करते। पहले दूसरी बात थी, और इब दूसरी बात है। दूसरी बात कोनी, बात वा ए सै, थमने बणा राखी सै। कूलर बिना तन्ने नींद कोनी आवे। रहण दे, रहण दे, एसी लगाण नै। बीच नै हवा घाल्या करदी। भूले ना, ना गेलड़ी बातां याद राख। मैं इनको बात की तुरंत पै पलटी ना मारया कर, समझ गया? हाँ, छात का पंखा दिख गया है। यो छोरा जिस दिन आया था ना, उस दिन तेरा आंख में रड़कण लग गया था जणु कुणक, हैं? मेरा तो नुए रड़केगा। क्यों? इसका घर नै ढूंढ कोनी। आड़ै म्हारी क्यों छाती के ऊपर बोझ बन के बैठ गया यो? हमने दुनिया का ठेका ठा राख्या सै आड़ै। बोझ कोनी बन रहा, और दुनिया में कोनी हो, समझेटा है तेरा। हाँ, तेरा समझेटा तेरा होगा, मेरा ना लगदा कुछ से। समझ गया? तेरा कुछ कोनी लगदा। कोनी लगदा। अरे समझेटा तो तेरा भी है, बस सोचण का फर्क सै। और समझेटे, समझेटे वो होया करे, बार त्योहार आवे, समझ गया? हाँ। यो तो आड़ै बैठ के जम हो गया आड़ै। आज इसके गेल नै कोनी ना, जिद तू कहण लाग रही है। अरे तो गेल नै घर तो होगा। मोतिया महंगा था। दूजा आदमी बोलण देता हो तो। मोतिया महंगा था के नाम पे। फिर इसी मोती था तो आपके घर में क्यों ना रहा, क्यों हांडे भी करता फिर? ये सारे भांडे कौन ठाए गए हैं? तोळा तोळा मांज ले ना, देखे के है। बेबे, सारे टोह के ल्याया था मैं, ठीक है। सारे टोह के ल्यावै तो ये कित तै आगे, नू बता। तन्ने दिखी कोनी, आगे रसोई में पड़े थे, हैं? मन्ने दिख खाण पीण नै दे दो तुमने बस। खाण नै इसा के खा लिया हमने? ना, और के खाओगा तू? हमने खाओगा? सारा दिन गिटे जा है, फिर नू कह मन्ने के खा लिया इसा। इतना तो मैं काम भी कर दूंगा भाई, ठीक है। जुबान मारै है, जुबान लड़ा मेरे गेले। इतना कितना काम करते है, गिणवाइए एक दो काम तेरे, बोलेगा गरीब। देखियो, कर नाड़ नीचे झुका ली। ओहो, आज तो बहुत सुथरा काम करवा रख्या जमा। के सुथरा काम करे, हम सारे भांडे रसोई में छोड़ के आ रहा था, इब ल्याके गेरे हैं। तो पटक दे रे ल्याके, और बिसरे पड़े भी तार ल्यावे रे। जमा बेशरम हो रहा है। दोनों बहन भाई इतने गंदे आदमी हो रहे हैं, ये बस खाण खाण ने दे जाओ इन्ने, काम नहीं दिखै। फेर तेरे ते हजार बार कह राखी सै, खैंच के लिया करे, तै भी बेरा ना कड़े सुन्नी रही जा सै। धरे हैं इब दो तीन चिमटे। चिमटा का के काम चालै, थोबड़ी बनी हुई थप्पड़ टेक दे रहे, ये मोगदर से हाथ नहीं ले रही सै। थप्पड़ा का कोनी असर होवै, दिखदा नहीं खा खा के झोटा पाक रहा यो। थूण है, बोलैगा ना किमे, देख क्यूकर बैठा भी ना जाता। इसका जिक्र, इसका दो चार और धर दूं। मारण तै तो नकटा होया करे, जबान तै कह्या करे सै। नकटे होए आए, आए थे ये, आड़ै आके के नकटे होए हैं। एक वा बड़मा बेरा ना के करे, भीतर बड़ी। इतनी साबण मत लगावे, पहलड़ी लुगाई राख तै मांज्या करती, तेरा बाप ना देखे जांदा आड़े। तो तू लुगाई तै कम भी कोनी। लुगाई सूं के बोलै न्यारा ए सै। ए माँ, मैं चाय बनाऊं, मेरा सिर दुखण लग गया, सुलट ले तू इसने। ये तेरी किस प्रकार रखी है? अक ढंग का काम कर लिया कर ना, भीत का मैं चलो दूंगी तन्ने पकड़ के ना, समझ गया? नकटा हो रहा है जमा, कितनी ए कह लियो चाहे। गैर की तरियां, जिस तरह कैर हो रही है ना, झलक झलक न्यू हो रहा सै। दुश्मन किते का, बेरा ना कौणसे जन्म का बैरी गेला लाग रहा था म्हारे, सत्यानाशी का पेड़। न्यू के देखै सै, खागा मन्ने? देखै सै तले तले घुरिया काढ के, पाड़ के लटूरे और हाथ में दे दूंगी साले के। हाँ, कदे चौधरी पाक रहा हो ना। बैठ गया पथवारी की तरियां, भांडे मांज ले, बैठे बैठे दिन पास ना करे। मुक्का मार दूंगी आँख्यां के ऊपर, के तले तले देखै सै। कुतेड़ है। ये तो कौन लगती? कौन सी है? के लाग रही है? क्या के कागज ठा रही है रे ये? वो आधार कार्ड की कॉपी ढूंढूं थी। के करेगी? जरूरत सै, फार्म भर के आना था। क्या का फार्म भरेगी, न्यूए पूछूं मैं? वो रोजगार भत्ता आला। अच्छा, तू इतनी बड्डी होगी, घर क्यां तै बिना पूछे तू किमे भी करे जाएगी, मैं थोड़ी जाऊंगी, तेरे जेठ ने भेजूं। और बता दे कौन सी है इसमें तै। अब और तो कागज नहीं। इसने तो दे छोड़, और घर का काम कर ले। आई आड़े बेरोजगार भत्ता आली। तो फिर वो डेट लिकड़ जाएगी। तो किते ना तू बैरिस्टर लागदी, ठीक है? जो तन्ने कह रख्या ना वो कर ले। एक ने तो आड़े खून पी राखे थे, भांडे कोनी मांजे हैं तड़के के। ओए, एक बात तो कहनी पड़ेगी, तन्ने थोड़ी भी दया कोनी आंदी। वो मेरा भाई है, तेरा भी तो भाई लागे है। नू तो देख ले, अपना भाई पे कोई काम करवाया करे, और वो भी बर्तना का। तन्ने किमे काम की जरूरत है तो मेरे तै कह दिया कर। के बात, खांदा कोनी वो इस घर में, अक रहंदा कोनी, हैं? फिर लोग आले काम करने चाहिए ना, वो लुगाइयां के काम है बावली। तो उसने ठाली बैठे ने खुआ दूं के मैं? मैं के तन्ने नू कहूँ, ठाली बैठे ने खुआ दे। मैं खेत में कह दूंगी, खेत में चला जाया करेगा। तो किते ना वो खेत में भी काम करके देंदा, डोलिया में जाके पड़ के सो जे है खेत में। मैं तो नू समझूं थी बेबे, कम तै कम तू तो सोचेगी एक बार, अगर तेरा भाई होंदा, अगर जया उस पर बीत रही होंदी, तो फिर के करदी तू? पहली बात तो मैं मेरे भाई ने आड़े आने ना देंदी किसे भी कीमत पे, और दूसरी, हम थारे की ढाल नंगड़ कोनी। या बात तो ठीक कहे बेबे तू, नंगड़ तो हम भी कोन थे, पर के करां, हालात इतने माड़े हैं। थम नंगड़ कोनी? अरे जिस दिन तै आई है और तू इस घर में रहण लाग रही, उसे दिन का नंगड़पणा दिखा रख्या है। यो सांड के छोड़ रख्या है, काम करे नी धाम करे, और यो दड़ी पक्का का खा जे है। तो बेबे तन्ने इस बात का भी बेरा है, याड़े यू मजबूरी में रह है, इन्हें कोई संभालण आला कोनी। और तन्ने भी बेरा है, अक इसकी दिमाग की हालत ठीक कोनी। दिमाग की हालत ठीक कोनी, खाण पीण का तो बेरा है। लुआ दे किसे आस पड़ोस के घर में, कासण बुहारी कर लेगा, खुद जोगा तो कमावेगा। इब उसकी बेबे जीवे है, इतने माड़े दिन भी कोनी आए हैं। अब मैं दूसरे का मजदूरी करवाऊंगी उस पर। मैं जिसा खुद खाऊं ना, इसा मैं मेरे भाई ने खुआ सकूं। तू खुआ देगी? तू कितना खुआ देगी? दोनों के दोनों बहन भाई म्हारे टुकड़िया पै पलो हो, ठीक है? बेबे, मेरा लोग के कमांदा कोनी? के कमा तेरा लोग, बताइए। वो भी खेती करे है, भूले ना इस बात ने। वो खेती करे है ना, वो खेती 6 महीन्या में दिखे है। तो 6 महीना में बेशक तो दिखती हो, लेकिन जो भी उसमें मुनाफा हुआ है ना, वो सारा घर में आवे है। फेर खांदे कोनी के, हैं? ये लत्ते छिंदड़े कितना में है थारे? ठीक है बेबे, तेरे दिन है। आंसू ढलकावै, चाल के काम कर ले, लत्ते पड़े हैं और धोएड़े काल के, वे कौन धरेगा इब लगे? मारै बकवास। ओ लाट साहब, कौन मर गया? कोई ना जी। फिर क्यों बैठ गया उरे? वो आराम करूँ था थोड़ी देर। अरे, ये उल्टी करया तै के तेरी बणे है? काढ इसने। 20 बार और राखी है ना, मेरे कपड़े ना पहरया करे। तो घर नै काढ दूंगा। घर नै क्यों काढ देगा? पहरी है क्यों तने या? पहर ली थी, उठै टंग रही थी बाहर नै बिना धोई। ओड़ै के बेरा के के टंग रहा सै? घर में के बेरा के के सामान है? सारां नै बेच के खा जाएगा के? तो मेरे खातर के नए कपड़े थोड़े ल्या के देओ तुम। फिर जा तेरे घरां, क्यों पड़्या है उरे? मेरे घर ही कोई है तो कोनी, किसके जाऊं? आ ओड बड़ा जिंगड़ हो रहा, शर्म आणी चाहिए तने, भाण का रह सै तू, कर ले किमे शर्म है। तो मेरे तो एक भाण ए है, और बता किस कराऊं मैं? क्यों, इतनी लंबी चौड़ी देही ले रहा, कमा के खा ले। एक बात बताओ जी, इतना काम तो मैं करूँ ही हूँ, और दो टाइम की रोटी मन्ने मिल जा, और किते जाऊंगा, उसमें भी थारी बेइज्जती है। तो नाज घणा पाड़ै है, काम कम करे है, और बात बहुत घणी आण लगी आजकल। इसा नाज खाण नै कितना खा लिया जीवन में, दो रोटी सवेरे खाऊं, दो रोटी सांझी बस। और दो रोटी, तैं तो बासी रोटी भी कोनी छोड़दा। किमे कोनी जी, मैं न्यू कहूँ हूँ, मेरी चप्पल ल्या दे, चप्पल कोनी मेरे धोरै। कित जागा? खेत में जाणा पड़े है ना जी, पां जळ जावैं हैं। ओहो, बहुत घाम पड़े सै, तेरे पैर जळे हैं। घाम पड़े सै, देखा हूँ मैं। अरे कड़ै सी घाम पड़े सै, अर कद सी खेत में जा है तू? तासां आळा धोरै बैठ गया, इब उरै बैठ्या सै, उरै के है, तेरी माँ नाचै उरै? देखो जी, सारी बात सहन हो जाएंगी, फिर मेरी माँ ताईं मरी मरा न्यू ना कहो ना कि तेरी माँ नाचै है। नहीं, फालतू जबान ना लड़ावे, जितना काम को उतना काम करया करे। ठीक सै। अरे हनुमान के फूट रहे सै, 20 बार हो राख्या ना, छोड़्या, छोड़्या। मेरा घर उजड़ जाएगा, इसा घर बसा के करे भी के गा? तेरी भाण ने भी ले जा तेरे गेल। ना जी। क्यों, तो हमने दिमाग खराब कर राख्या जमा, गाम में बोलण जोगे कोनी छोड़ राखे। आज हनुमान का साला ओड़े बैठा था, आज उनकै रोटी मांगे सै, और उनकै जिम्मण क्यों गया था? तेरा नौंदा आ रहा था? उनके घर आगे काम था जी, तो उन्होंने डांट लिया। अच्छा। पहले आड़े खा के चला जाइए। तेरे तो शर्म सै कोनी, म्हारा छोड़े कोनी। इसने धो के न और प्रेस करके न जड़ै तारी थी ना, ओड़े टांग दिए। ठीक है। खेत कानी हो ले जा, जा उरे ना बैठे। भगवान ठांदा भी कोनी इस तळा गंदा आदमी ने। चल चल, मेरा तो आज सिर दुखण लग गया जमा। माँ, तेरा तेरा के, मेरा खुद का पाटा है सिर तो। तो गोली ले लेगी बेबे, अर गोली मन्ने सेधै सै। बता कितनी गोली लूं, कालजा बळण लाग जा सारा दिन। तो माँ, तन्ने मैं अदरक वाली चाय प्या दूंगी। इसी गर्मी मार दे तू मन्ने अदरक की चाय प्या के। तो माँ, ठंडा मंगा दूंगी। ठंडा मैं कदे पीऊं भी सूं, हैं? तू ये बता दे माँ, वो सिर क्यूकर ठीक होवेगा? उसका ना देखा है और दूना दुखेगा। तेरा भाई आ गया। भाई। हाँ, नमस्ते बेटा, आजा बैठ जा उरे। अरे भाई, एक दो दिन तो जाण दे रे, तो आज पणवासी नै आ लिया। आज आ लिया मौसी, फिर टाइम ना मिला। हाँ, मन्ने बेरा था ना, लगन या चीज हो सै, कोथली देण की देख ले। देणी, देणी। माँ, तन्ने बेरा तो है, एक दिन भी ऊपर ना टपण दिया करदे मेरे घर के। हाँ, या बात तो है रे, बोझ भी कितना ले रहा सै। हाँ, सारे ठीक सा बेटा। मौसी जी, सा जोड़ा पुग्या है, तेरे सूट हैं, मौसा के पजामे कुर्ते हैं। भाई, राम। ठीक है, राम राम। बटे के लत्ते हैं इसमें। ठीक सै बेटा। अच्छा, न्यू बता, बोड़िया ठीक थी के? सही है जमा कती। अर बालक बच्चे? बालक भी। अरे, फिर भाभी ने भी ले आंदा। एक बात करण दे बीच में, मन्ने उसकी ते की लागी है बीच का मैं। अरे भाभी ने भी ले आंदा। तेरे तो भाभी सै कोनी किमे। तन्ने बीच में बोलना जरूरी हो है? आई सब भाभी आली। अरे भाई, भतीजे ने तो लिया वर गेला है। क्या खातर है? स्कूल में जा, स्कूल खुल जाए उसका। इसी इसिया की छोली पड़ना जरूरी सै। बावली हो रही हो जाए कि मारेगी सांस धर के, इसका तो किमे आगे आगे न पीछे बुलाना है। सही कह है माँ। के बात है? मेरी कोथली है या। तो फिर बेबे, मैं तो भीतर टेकू थी। क्या खातर टेका थी भीतर? भीतर टेकण ते ही ना ल्याया, आड़े देखण ती खाण ते ही ल्याया सै। हाथ ना लगा दिया, इब तो लगा दिया है। देखी ना, भीतर टेकू थी। भीतर टेकू थी, मैं बाद में खोल लेंदे। क्यों, मेरे हाथ टूट गए? टेका थी भीतर। भीतर टेकी तेरी आवे जी पे, समझ गई? इस पे तेरा कोई हक कोनी सै। चाली सै डाकण की तरियां, न्यू मारा सा हाफड़े दूर ताई। नू भी कोन पूछदी माँ, अगर लेके जाऊं के ना लेके जाऊं, नुक्का के नू ठावा है पता। फिर देख्योड़ा तो कोनी किमे, देखे जिबे तो पूछे। देख, वो लग गया सु ढलकाण, शुभ काम खतरा है मेरा भाई, अर रोणे पीटणे गेरण लाग री। आपको तो मट्टी मेट कर राखी सै, आड़े भी न्यू सोचे सै वाए हो ज्या आड़े। बस हो गए डोंडरे चालू। अरे देख लेण दे बेबे, के बात है, कोई ना। अरे के बात भाई, तू बैठ जा, इसकी तो गंदी आदत हो रही है। न्यू कर, दूध छिड़ा रहा जा बेल्ला में। जा, तै भी क्या तो किए सै? माँ। चाय पीऊंगा मैं तो, कोई ना, दूध दाद की के बात होती? ना रे बेटा, गुस्सा उठा है मेरे पे इस कानी। गरम कर ल्याइए दूध ने और ठंडा कर ल्याइए मीठा गेर के। अरे माँ, तेरी भी चाय बनानी है के? ए बेबे, मैं तो कोन चाय पीऊँ, ठीक सै। देख बेटा, सारी भूल गई मैं तो इसी, मैं तो न्यू कहूँ सूं इसी करम ठोक आ रही है म्हारा, बस पूछे मत। अच्छा, न्यू बता, मींह पाणी कितना के होया सै? मींह ठीक होया मौसी। अच्छा, फसल वासल बूगी? हाँ, फसल बो दी है। हाँ रे, तेरी माँ ने लंबी लंबी गुहारी की फली भेजी थी। मैं तो कोथली का हाथे तो लगाया था, उस पे भी इतनी सुणा दी माँ ने। भगवान, किमे तो सोच ले, ये भी तो लाग रही है। मैं तो किसे कहण जोगी भी कोनी। उषा। हाँ, हाँ, हाँ भाई। क्यां तै रोण लग रही है तू? जीजा ने किमे कह दिया? ना, किसे ने किमे कोन कह्या। तो फिर रो क्यों है? अपने कर्मां नै रोऊं हूँ। बेबे, रोया नहीं करया करें हैं, ठीक है, सारे पर न्यू रोण तो अच्छा ना लगे। और मैं न्यू कहूँ लाडो, रोई रोई काम ना चले। इस घर में ना काम करी काम चलेगा। तो भाई और कितना काम करां? इब लोगां के बांदी लागां के जा जा के ना, जो घर में काम है वो तो सारा करां ए सां। इनके तो फिर भी सबर कोनी आंदा। बात सबर की कोनी आंदी बावली। अगर हम के टूक तोड़ां हो आड़े पड़े पड़े, के बात, यू इनका ही घर है, इस घर में मैं भी ब्याहली आ रही हूँ। बेरा बेबे, तू ब्याहली आ रही है, ठीक है, फिर इस घर में तो मैं भी टूक तोड़ूं हूँ। के बेरा उन्हें कर्मां की सजा तन्ने मिलती होवे। ना, ना भाई, तू रोटी खावे है इस घर में, काम भी तो करे है, उसते दुगना तो तू काम कर दे है। यू इन्हें क्यों कोन दिखदी? इन्हें तो बस नू दिखे है, अक बस रोटी खावे है और सो जावे है। इन्हें नू ना दिखदी, अक जद बारिश आंदी हो, धूप पड़दी हो, जाडा पड़दा हो, जब भी काम लाग्या रहे बेचारा। कोई बात कोनी, माँ बाप मरे पाछे सब गेली इसा होता होगा, शायद अपने गेली वो होण लग रहा है। सबका तो बेरा कोन भाई, लेकिन अपनी किस्मत बहुत माड़ी है दोनों की। माँ बाबू तो चले गए और यो सारा दुख अपना भाग में लिख गए। बेरा कोनी कुकर तो कटेगा। मैं तो भगवान तै हाथ जोड़ के प्रार्थना करूँ, अक हमने भी ठा ले। बतेरे दुख देख लिए और ना देखे जांदे। बता, एक कोथली की बात थी, बेबे की कोथली आई थी, उसका भाई आया था लेके नै। मन्ने तो सोचा अक बाद में खोल लेंगे कोथली, भीतर धर दूं ठा के नै। उस पे माँ ने इतनी सुनाई है, मेरे तो बस पूछा ना, नू बोली, तेरा कोन्या अक तू कोथली ने छुएगी। के कोथली के होवे बेबे, न्यू तो बता तू मन्ने। भाई, कोथली वा होवे है, सामण का महीना में उसका भाई घेवर, पतासे, बिस्कुट, जो भी कुछ होया करे, वो लेके आया करे। इब नू बता, मेरा भाई जब मेरा धोरे रहा, तो मन्ने कोथली की के जरूरत सै? और ये तो तीज त्योहार इंसानां ने बनाए होंगे। समझूं बेबे, मानूं इस बात ने, कोथली तेरी भी आनी चाहिए। फिर भाई, मन्ने जरूरत कोनी, मेरा भाई है ना मेरे धोरे, मेरे नां का तो सब किमे है, ना तो मन्ने कोथली की जरूरत और ना तीज त्योहारां की, मन्ने मेरा भाई चाहिए बस। बेबे, भाई कोनी मैं, ठीक है, मैं तेरे पे बोझ हूँ। ना, किसी बात करण लग रहा भाई? हाँ, ये घर के तो गैली लाग रहे थे, तो अभी भी इसी सी बात करण लग गया तेरी बेबे गेला। सही कहूँ बेबे, तन्ने मेरे खातर सुननी पड़ रही है। कोई बात कोनी भाई। ठिकाना पड़े रहता, तो तन्ने इसी सुननी ना हो इनकी। ये चाहे कितना जुल्म कर ले मेरे पे, मन्ने सब किमे मंजूर है इनका, लेकिन तन्ने एकला ने कोन छोड़ूं। नू बता, तू किसका सहारा रहेगा? माँ बाबू थे वो छोड़ के चले गए, और कोई सै अपना? बेबे, सही कहा है, और मेरा तो आड़े तै जाना ही ठीक रहेगा। ना, ना भाई, किसी बात करण लाग रहा है? नू कोन जाण देऊं तन्ने। जित तेरी बेबे है ना, ओड़े तू सै। ना। तू जागा ना इस घर तै, तो गैली ले चालिए, वरना मन्ने कोनी रहना आड़े। किसी बात कर रही है, गैली ले चालूँ बेबे, मैं कित ले चालूँगा? तन्ने न्यू बेरा है, अपना एक वो छोटा सा ढूंढ है, उसमें एक कमरा है। कोई ना भाई। उसमें भी अपने ताईं खाण नै ना, नहाण नै ना, के मैं ठीक है, कितना मैं पूरे पाड़ूंगा? ठीक है बेबे, तू सुथरी ढाल रह, यो तेरा घर है। बाबू ने जिद यो रिश्ता देख्या था ना, तो बहुत किमे देख्या था इसमें, लेकिन फिर भाई, वो पूरा तो कोनी हो रहा। हर बाप चाहवे है अक उसकी बेटी सुखी रहे। हाँ, यो एक काम रह गया, इन पैड़ां ने दाऊं मिटा दे मेरियां ने। तो मन्ने के बेरा था, इब बाहर जाओगे, इब जा। मैं नू कहूँ ध्यान कड़े जा रहा तेरा? ध्यान। ये दिमाग ने राख ले ठिकाणे सर। ध्यान तो याड़े सै, झाड़ू काढण का टाइम हो रहा था, जाए तो लागी थी झाड़ू लेके ना मैं। अरे मैं तो नू सोचूं था, अक वो ये पल्ले म्हारे पड़ गया बावला, तू उसते भी ज्यादा बावली है। बावला क्यों है वो? क्यां तै सारी हाण इसी सोच रहा है? एक आधी बार तो कम तै कम मैं नू कहूँ घणी जबान ना लड़ावे, क्यां तै बावला है। ठीक है, थमने तो सारी हाण नुए लागे, मैं जबान लड़ाई जाऊं। कदे एक आधी बार खुद कानी भी देख लिया करो, थम के करण लाग रहे हो। अच्छा, इब तू ज्ञान हमें देगी? किसी बात करण लाग रहे हो? मेरे धोरे कित ज्ञान था? अगर ज्ञान होंदा तो आज ताने थोड़ी सुणने थे। अच्छा, मेरली बात तै तन्ने ताने लागे हैं, हैं? थमने ना कहंदी मैं। और किसने कहंदी? ना, किसे ने कोन कहंदी। फिर? बस। वो भगवान ऊपर तै उतर गया, उससे बतलावे थी? ना, वो मुंह तै लिकड़ दी, गलती तै। गलती तै तू एक, गलती तै तू नू कोन करे, आगे सारा यो पड़्या अड़ंगा कितना ठा के कुरड़ी में गेर आऊं। तो इब झाड़ू काढ के यो अड़ंगा ही गेर के आऊंगी। कित जाओ थे तम? टोक दिया ने। मतलब कित्ते जाओ, तन्ने टोके बिना कोन सरे। पूछो तो, मन्ने भी काम था किमे। के काम था तन्ने? वो नू कहूं थी, वो रोजगार भत्ता आले फार्म लिकड़ रहे हैं, भरवा आंदे जाके ने। बेरोजगारी भत्ता कोनी, तन्ने थानेदारनी लगवाऊंगा उठे। काम दिन तो बाहरी काढी कोन जा, नू कोन बेरा किस टाइम बाहरी काढी जा करे। बाहर ना लिकड़दे, पैड़ा ना मुझसे मिटाओगी। कोई ना, आगे ध्यान रख लूंगी मैं। दाऊं राख लेगी, एक आधा खागी राखी जी, मन्ने बेरा लाग लिया तेरा। जाओ। जाओ। औरां तै के उम्मीद करूं? अरे हनुमान। हाँ बाबू। अरे 2 मिनट कोई बात भी सुन लिया कर, भाजम भाज रही जाऊं ही। तो के करां बाबू, काम तो करना पड़े है ना। ये लगा दिए इसे बावले मेरे पल्ले। के पल्ले लगा दिए? और कौन सा बावला है? साबत दिन दिमाग ने खा जा बाबू, तन्ने के बेरा, मन्ने बेरा, कुकर भुगत रहा हूँ इन्ने। ना, ना, मन्ने तो के बेरा, मैं तो वहीं बैठा हूँ, हैं? सिर्फ तेरे है दिमाग। कोई है ना, सुलटा माथा ही बतला लिया करे। ठीक है। तो एक बात बता बाबू, ना किमे काम की कहूँगा, किमे करके आऊंगे किमे वो। उनका तो तन्ने बेरा ही है, आज के न्यारा वो है, हैं? फिर भाई, मैं फेर कहूँगा तो भूंडा हूँगा और भूंडा लागूं भी गा। के कर रखे हो छोरे गेली थमने? के कर रखे बाबू? के कर रखे? अरे, इसते फालतू और के दुर्गति करके छोड़ोगा थम? हैं? और भी कसर रह रही है। तो बाबू, किते हाथ में चढ़ा रखे ना हमने तो। काम की तो काम तो घरे आदमी ने कह्या ए जा करे है। काम वो थोड़ा करे, हैं? अरे, क्यां तै थारी माथा में की फूट गई? अरे, वो उसका काम क्यों कोन दिखण लग रहा था हमने, हैं? तो बाबू, किमे काम कह दो, उसमें एक तो 5 मिनट का काम होना, उसमें 1 घंटा तू लगा के आवे और उल्टा करके आवे उस काम ने। अरे थारला, अरे थम पूरा पूरा दिन लगा आओ, वो किमे काम कोनी, हैं? सिर्फ 5 मिनट खातर पूरा दिन खराब कर आओ। थारला इतना कीमती, और उस आला टेम में कोनी, हैं? उस आला घंटा दिख जा है, थारला साबत दिन भी किमे ना। बाबू, साबत दिन हम तो किमे काम ए तो करके आवां हां। अरे तो वो काम कोनी करदा के? काम करके खा है, क्यों रोना पड़ रहा है सारा घर के? बाबू, वो काम कम करे है और खराब घणा करे है। अच्छा, मैं इस घर में कोन रहंदा, मैं तो पड़ोसी हूँ, मन्ने तो क्यां का बेरा ही कोनी, हैं? तू समझावेगा के मन्ने? अरे तू म्हारा जाम रहा है, के हम तेरा जाम रहे हाँ? बाबू। तेरी माँ ने कहूँ, वा रांड सिर ना आवे है, तन्ने कहूँ, तू सिर ना आवे है, तेरे छोटनी तै बात करूँ, वो सिर ना आवे है, हैं? अरे के चाल रहा है इस घर में, के चाहो हो? बाबू, चाल तो किमे रहा कोनी। इब तो मैंने कोई आधी बात बता दूं, तो वो चढ़ाई मेरे पे उल्टी गेर दी। अच्छा, घर बसाण का रास्ता दिखाऊं हूँ, और मेरे लिए रास्ता बतावण के बजाय चढ़ाई दिखे है। ठीक सै बाबू, इब के वा बात सै के उननै कहा तो मर गए, थम इन्नै किम बतावां तो उल्टी मार पे। इन छोटी छोटी बातां में घर बिगड़ जाएगा, ठीक है? अरे के कसूर है इसका? गेल नै किमी कोनी जिब तेरे द्वार पड़्या है, नहीं कोई राजी कोनी आपकी भाण करे की। बाबू, घर तो जिद बिगड़ेगा जब उनकी मानण लाग गए तो। अरे तो मैं उनकी मानण की कोन कहंदा, मैं न्यू कहूँ इस टिंगर नै आराम तै रोटी पाणी, नुहाणा धुआणा, खुआणा प्याणा, यो तो करवा सके है, कह सके है, समझा सके तेरी माँ नै भी। बाबू, एक बार कहवां हां, अरे नहा लिया करे टेम पे, लेकिन अगला नै कोनी दिमाग इतना। अगले में तो दिमाग सै, लेकिन थमने खराब कर राख्या उसका दिमाग, छोड़ कोन राख्या, ठीक है? ठीक सै। और दिन पड़ोसी बतावैं थे, वो तेरी माँ नै और छोटनी बहुड़िया नै गोडियां तले दे राख्या था, ठीक है? अरे क्यों इस घर की रैली कढ़वा राखी है? बाबू समझांदे होंगे, कितने नै उसका आरा चढ़ा राख्या था ना सिर में। अच्छा, लात घूंसा थप्पड़ मुक्का उन तै समझाई बुझाई बणै है थारे घर में, है? बात तो कोन समझाणा। बाबू, मेरे तै समझै कोनी, थम समझा लियो, मैं तो काम जाके आऊं। मैं तो समझा दूंगा, ठीक है, लेकिन मैं थारी बाट देखूं हूँ, कितना दिन ये कोतक रखोगे? मैं मेरे लिए आ जाऊंगा ना, उस दिन तो घर का सुधार हो जाएगा। माए। के कहेगी? माँ नै खागी के? मेरे भाई तीन चार दिन तक घर नै कोनी। फिर के करूं? ठीक सै, कट्टी रांध मिट्या टंटा, छापा लाग रहा था उरै। माँ, ढूंढ ल्याओ ना, देख के दे वो किते उल्टी सीधी ना सोच रहा हो। उस बिना शहर सूना ना होता, ठीक सै। ए माँ, माँ। वो नौटंकी कर रही है, जा रहा होगा नूना नाना किते निकल के। हो गया? न्यू कह सै मेरा भाई कोनी, 3 दिन हो गए, टोह के ल्या उस बींद नै। देवर। धोक मारेगी भाभी उसकी। मारेगी धोक है। किसी बात कर लग रहे हो, भाई है मेरा वो। मर गया। माँ, ये तो थोपड़ी पर दूंगी खींच के नै। तेरे दे ना माँ दो चार। बहुत होगी सै। माँ, देख, चाहे किमे भी कर ले, मेरे भाई नै ढूंढ ले, हाथ जोड़ूं मैं थारे आगे। ओ, इसका भाई नै ल्या दे। क्यों आड़ै राणी कांड मचवा रख्या सै? कड़ै गया, मन्नै बेरा है कड़ै गया। तो और किसनै बेरा भाई, या बता देगी कित गया सै? देख ले माँ, हाथ जोड़ी खड़ी, जणू वोट मांगै आड़ै आ। जी, न्यू सोच लो, वोटें मांगू मैं। न्यू कहूं, मेरे भाई कोनी घर नै, ढूंढ ल्याओ, किते मिल जा तो वो। तो ये वोट आड़ै ना मांगै, गली में लिकड़ जा, ओड़ै पावेंगे एक आधा, ठीक सै? आड़ै छाती पै तड़न की जरूरत ना सै। मैं न्यू कहूं, मेरे भाई नै ढूंढ के ल्या दो, पहला ही दिमाग तक। मैं न्यू कहूं, डट जा। दिमाग में खराबी हो रही है। एक बिटोड़ा गोस्या का सै, मर गया होगा ना तो ठा के फूक के आवांगे। इस घर में रोणा धोणा ना करै त्योहार के दिन, समझ गई? किसी बात करण लाग रही हो माँ? सही करण लाग रही हूँ। अरे के हो रहा है? तन्नै कोनी बेरा पाट्या के, तेरे ढाई चाल न्यारे रहंदा सै। तू जीवण देगी कोनी, के करके छोड़ेगी? कई बार समझा ली। मैं ना जीण देती। और के? थारे बेटे नै कह ना, मेरे भाई नै ढूंढ के ले आओगा। ले। तो के गलत करण लग रही है? फिर टोह ले जाके। मैं तो टोह ए ल्याऊंगा। तो हम ये क्या करेंगे? तेरे बूझा नै भी कह दे। बाबू, चौकीदार कन गवाह दुआ दे गाम में। अरे पाछै मुड़ के देख, यो आण लाग रहा चाल्या। वो तो बाणा भी ओरे पर रहा है। और? अशोक। भाई, कित गया था तू? अरे पाणी का लोटा ले आ, पाँव धो के इसके पी ले। डटेगा? क्या डटेगा बाबू? सही बोलण लाग रहा है। बात करण लाग रही है ना। क्या कमी थी? के हाल बना रहा है यो? सही है बेबे, यो। या होया करै ना कोथली। हाँ, कोथली तो या होया करै बेटा। मौसी, कोथली उसे नै कहा करेंगे जिसमें घेवर हो, हाँ, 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 उसे नै कहा करै बेटा। और तीळ तागा भी होया करै, वो भी ले आया के? ले, सिर में मार ले। सूट भी है तीळ तागा। मैं बात करण लाग रही हूँ ना। हाँ, तो मैं भी बतावण लाग रहा हूँ। ले मौसी, किसे नै कही थी अक कोथली के साथ मान भी करया करै। भाई। हाँ। रुपये? क्यों करती है? बेरा तो बेटा तन्नै सारा सै, फिर एक बात तो सै, लेट बेरा पाट्या। हाँ। ए माँ, नू भी पूछ ले, किते डाका डुक्का तो नहीं मार के ल्याया है? ना, ना, मेरे भाई इसा काम ना करे। चुप रह। डाका मारता ना तो मारता मार ले जेता। हाँ, फिर एक बात तो सै बेटा, डाका तो कोनी मारया, मंदिर में बैठ्या सै, हर ओड़ तो चढ़ावा ले आया सै। तेरा बहू भर दिया नै, यो चाहे कित्ते ते ले आया हो, तेरे ताईं तो रुपये दे दिए होंगे। के बात है? बात के होती? कहूँ भी ना, या ल्या के खरीद यार मार दी मेरा माथा में, के बात है? इसनै मान बोलना सै। ना खरीद लागे है या? इसनै पूछ के देख, इसका जी जाणै है। मौसी, मेरा एक कोरड़ा था गाम में। हैं? अर मन्नै वो दिया बेच। भाई। उजाड़ दिया तन्नै यो। अरे यो किमे बच्या, ये तेरे ने दे दिए। पागल है के तू? माँ बाबू की एक निशानी वाए रह रही थी अर वाए तन्ने बेच दी। अर मेरी बेबे की ना आखिरी कोथली मानिए। अशोक। यो बाणा तन्ने दिवाया इस कुणबे ने। आसरा लिया था इस छोरे ने, अर देख के दिन करया है इसका। बोलण दे भाई मन्ने। बोलण जोगी सै भी तू, के बोलेगी, बोल। बेटा, तेरा जो यो हाल है ना, मेरी वजह तै होया है। अर एक तेरे सिर पर छत थी, वा भी बिकवा दी मन्ने आज। बेटा, मन्ने माफ कर दिए। ना माँ। मन्ने ना बेरा था। माफ मन्ने कर दिए, जो इतने दिन थारे घर का अन्न पाणी खाया पिया मन्ने, मैं उसका कर्ज तो कोन चुका सका। फिर मेरे तै जिसा बण्या ना, उसा उसी मन्ने कर दिया। लाडो, ठीक रहिए तू। अशोक! अशोक! कित जा बेटा? सोनू, बोल ले रे। बुला के ल्याण के लक्षण कर रखे हैं थमने, हैं? तन्ने कोथली चाहिए थी, आ गी तेरी कोथली, लेकिन मैं क्या करूंगी? मेरा तो एक भाई था, वो भी तन्ने आज इस हालत में बणवा दिया। मन्ने ना बेरा था बेटा, जो मैं ये बोल्या करती, उसका पिंच लाग्या करती, ये बातें चुभ्या करती। वो भी इंसान सै, कत्ती सहन करदा वो। इसी कोथली की मन्ने कोई जरूरत कोन थी। आज मैं दोनों हाथां तै हाथ धो बैठी, नींद तै समझेटा खो दिया। नींद तेरे बाप की निशानी थी, मन्ने आज वा बिकवा दी। कोई ना माँ, तू खुश है ना, खुश रह तू। इब पछताए के है, चिड़िया चुग जा खेत। इब यो पछतावा। इन्ने बता दो। राम राम जी। पछतावा तू समझा सकै। मेरे बरगी सासू कोई भी ना बणी हो जी। देखो, मैं गेल लाग गी तो आज छोरे नै उरे तक की नौबत आ गी। ठीक है, कोई बात कोनी, किसे का घर हीणा हो तो किसे का घर ठाडा हो, तो इसकी किसे की रीस ना होया करे, किसे का थोड़ा आ जाए, किसे का घणा आ जाए। तो न्यू कहा करे, जिसका सिर पर बाप नहीं हो ना, तो उसको कुछ भी ना होया करे। मेरी वजह तै एक छोटा हा घर था सिर का सोण नै, वो भी बेचण की नौबत आ गी। तो मैं तो डाकण हो ही गई, अर मेरे ही ढाल कोई और भी हो ना, तो इस हाल नै देख के सुधर जियो भाई। मैं तो यही कहूंगी।